अरे सरपंच साहब, थारे राज में तो मौज ही मौज है। काचा काटां, पीला खावां। दो ठेका तो आथूणे बास में खुला दिया। अरे जका लोग शाम को 7 बजे ने जूती चंपल पहरे बिना ठेका कने भागता, बे 8 बजे तो तीसरो पायो खोल ले। के बात करे यार। बिल्कुल। मौज बना दी, मौज। मौज बना दी सरपंच साहब। अरे इसी के बात है, वो तो थारे से भाई लोगों को प्यार है, हाँ। गांव को आपणे पर आशीर्वाद है और म्हारा भैरू जी की कृपा है। अरे सुणे के, थोड़ी सी गुटको गुटको 3-4 गिलास चा बणा। चा की क्यों रामायण करो सरपंच साहब? रामायण की है, चा थोड़ी पी लिया और की है। थे थमे है, मैं 2 ही मिनट में आऊं, जाए ना ना है। ओ के कबाड़ो है वो? कबाड़ो तो कोई तकड़ो ही है। का तो सरपंच साहब जाणे और का ऊपरलियो राम जाणे। एक कई पाना पड़ी है, सब काम मेरे पे ही करावे, ये मैं कई काम तो कर लियूं। अले, उकळ्या, ल्या दी बारे। ठीक है सरपंच साहब, चालां म्हे। अरे चाले के, चावड़ी बणाई, बैठो। ना, ना, बाद में पीस्यां चा पाणी। तेरी लुगावड़ी किने देऊं रे, तेरी किने। अरे करा दी नी इज्जत की तूड़ी लोगां सामने। के ठा बे के सोचता होला मेरे बारे में? के बोल्या? अरे कहो के सिरो आदमी सामने थोड़ो ध्यान में राख्या करे। घर में तो के ठा कोनी, पर गांव में तो थोड़ी बहुत रहण दे। अरे तो थाने सुबह का ऐंठेड़ा बर्तन दिखा कोनी आगे, 2 दिन ता टेम सर है, जद चाहिए मीटिंगा। अरे कदी सीधा मुंडा ही बात कर लिया करे। मतलब है? नहीं, नहीं, कहण को मतलब की है थारो? मेरे मुंडे किस्यो लकबो बैठो है? थाने ठा है के मेरी मुंह दिखाई में रिपिया 6950 आया। देखे जे कई आ गई, कहीं कागले की चांच में जलेबी कुण दे दी? अरे भाग्यवान है। भाग्यवान है? अरे भाग तो मेरा चंवरियां में बळ गया। जद थारा बापूजी गोविंदा की फोटो दिखार ओ कादर खान चेप दियो। तो के माड़ो कर दियो? जद धोळा चोळा पजामा पैर पंचायत खातर निकळूं नी, जद बास मोहल्ला की लुगायां आपका मोट्यार कानी देख अफसोस करे। तने के ठा पूरी पंचायत में रोब पाटा तेरे ही कादर खान को। हाँ तो थारे ही रोब ने बाखळूं बारी राखो। ऐ चुपचाप मसोता दे लियो, मन सुगलीवाड़ो धर्मी कोन सुहावे। अरे वो रोब तो ही रहसी, सदा तेरी मर्जी चालसी के? ए, आपणा तो आज लागे न काल लागे मसोता। के कहो? अरे मैं तो कहूँ ई घर में तेरी मर्जी चालसी, पर मैं एक मसोता कोन दे सकूं। क्यों, हाथ में बाइंटो आ रही है ये? अरे बाइंटा कोनी है, पहली बाल्टी में कपड़ा भिजोड़ा पड़े, पर मैं धो रहा हूँ। हाँ, हाँ, तो मैल ढंगू काढ़े फेर। भगवान किस कसूर की दी है इसे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। अरे मुंह पर धाड़, गळे में पट्टो, पंचायत को शेर घर में लट्टो। जे बींदणी आळा लहंगा धुप गया है तो कागजियां पर साइन कर दियो सरपंच साहब। ना हो रामदेव जी, आ कोई बात थोड़ी है हो। अरे घर को काम तो बताओ करणो ही पड़े। आओ चालां बारे, आओ बारे बैठ सा। जेई खेत में अर ऊंट रेत में आच्छा लागे सरपंच साहब। ए घर का काम लुगायां ने सोभा दे, कीं थोड़ो बहुत कष्ट तो लुगायां ने दे दिया करो। अरे ऊंचा चढ़ चढ़ देखो और सगळा घरां में ओई लेखो, घर को काम तो सही करे रामदेव भिया। ए लेखा तो जका जोरू का गुलाम है, बांगे ही घरे लाधसी। नहीं तो मोट्यारां ने ए गांव के मां लहंगा धोता मैं तो देख्या कोनी। ए रामदेव भिया की कह लियो, पर आज के टाइम में कोई घर इसो कोनी हुवे जके में लुगाई की ना चलती हुवे। अरे सरपंच साहब, सावण के आंधा आयोड़े ने हरियो हरियो ही दिखे। आंख्यां के आगे हूँ गुलामी को जाळो हटार देखो, गांव में मोट्यार भी है और बांगी चले भी है। ए, ओ जाळो तो गांव में जित्ता लोग ब्यायोड़ा है नी, बांगी सैंग आंख्यां में है। जे थारे बहम है नी, तो दिन के काढ़ लिया। तो बहम थे भी काढ लिया काल। Hello, hello, hello. अरे सै गांव वाळा नी ध्यान हूं सुणो रे। आपणे गांव के गुवाड़ में ओडा ओडा मूळा बिकण आएड़ा है। तो सै जाओ और मोडे धर के ले आओ। Hello, hello. पंडित जी राम राम। राम राम। के आणो है हो? यो एक हेलो मारो, सरपंच साहब भेज्यो है पंचायत। सरपंच भेज्यो है? ठीक है, अभी मारूं। Hello, hello. चाचो, चाची, ताऊ, ताई, दादो, दादी, बहू, भोजाई, सुणो, सुणो। अरे, आ तो बा होरी है के नई बीनणी काम कम करे, चूड़ो ज्यादा बजावे। आपणो नयोड़ियो सरपंच के केड़ा के राम सूझ्यो है, जको एक नई प्रतियोगिता राखी है गाम में, जके के मां मक्कू और फक्कू दोनों ही हिस्सो ले सके। प्रतियोगिता आ है के जके भाई ने इयां लागे के मेरे घर में मेरी चले, बो आओ और आ मोटरसाइकिल ले जाओ। और जके भाई को म्हारले तरियां बहम निकलेड़ो है, बींगे लिए संतरा तैयार है। तो आओ प्रतियोगिता शुरू करो। देखी के रामदेवा, तेरे मोट्यारां की मोट्यारगिरी। देख तो तू जाइए ज्यूं टाइम पड़्यो है। चलो देखां। अरे तद रा डोल ध्यान आज श्री गणेश क्या करियो रे? मारू डोल बढ़ जाणो। करी करड़ी छाती है। केसला, तू कहो नी मोट्यार कोनी। अरे ओ हरिया, बाड़ू डोल बढ़ जाड़ा, काल ही देख्यो भाभी थेपड़े लटकाण लाग री, क्यों कोजी वाड़ा करे? 17 चकला ही भी सार है। चुप रह। केसला, तू कोनी मोट्यार। 17 खा बेटा भी सी वे बे। ओहो हो, सी की जरूरत तो ही है। अरे ओ सतमासिया, तू क्या में रे? तेरो तो ब्याह करेड़ो कोनी। मैं कद कह्यो मेरो ब्याह हो गयो? मन तो बापू भेज्यो है संतरो ल्याण ने, बे बिजी हा। बिजी क्या मारे? अरे माड़ा गाबा धोवा। कियां रामदेवा, कियां रही? अरे ठंडी कर कर खा, ताती ना खा, ताळुओ बढ़ जालो। देख लिया। हैं? ओ देख बिज्जू मोट्यार। अरे ये मंजू वाला तो अच्छा शर्मिंदा कर यार। अरे प्रसाद तू भी, तेरे पर तो मैं बहुत उम्मीद कर रखी। अरे बा बात कोनी दादा, मेरे तो मेन लाइसेंस वाली अड़ रही है। मैं सोच्यो ठालो बैठो कि अगर झाड़ चाल बोगरे, ई खातर संतरो ले जा रही हूँ। अरे सरपंच साहब, के सैनिक सा दांत काढो, अज्जू बहुत टाइम बाकी पड़्यो है। देखो, हाँ, और आओ भी। अरे शर्म करो बेशर्मो, के संतरा उछालो। बस बस, नगर नगर, गली गली का मोट्यार मेरो हेलो सुन के प्रतियोगिता में आया है। मैं आप ही देख रह्यो हूँ, इन प्रतियोगिता में कई मोट्यार छांटियो ओज के भी है। अब मने बड़ी दुख के साथ कहणो पड़ रह्यो है, ई भीड़ के मां, ई गांव के मां साचो मोट्यार एक भी कोनी निकल्यो। थू है मोट्यारो, थू है थारे पर। बस! ओ कुण है रे? गोबर ला दियो। थे आ कियां भूल गया के ई सभा में गोड़सरी बासु गोटी भी आयो है। और जकी सभा में गोटी खड़्यो है नी, बठे की बाजार कोनी होगा, इतनी सोटी बात करे। हाँ। अरे वाह मोट्यार, आ। अरे सरकाओ कुछ जी। कियां सरपंच सा? बढ़िया बैठे मोट्यार। अरे यार, टाटा। कियां सरपंच साहब है, कियां रही कहो नी, गांव में मोट्यारां की कमी कोनी। हाँ रामदेव भिया, मेरे हूँ गलती होगी। अरे के मोट्यार, गयो नी बाइक लेर? और के भाई, भाई लुगायां तो कलर आली अड़गी, बाइक लेर ज्यूं ही घरे बड़्यो, थारी बींदड़ी बिदकड़ी भैंस पड़े बिया बा पड़ी। के कलर की बाइक ले आयो हो? ओ कलर तो मेरे ओढ़णिया सागे मैच ही कोनी वे। कोई और कलर की बाइक लेर आओ। कोई और कलर की व्यवस्था उसके ही। हाँ, और कलर की व्यवस्था है, चुपचाप चाबी रख और संतरा लेर जातो रह। तो बोलो भाईड़ो, ने बापू, ने भायां को, घर में राज। अरे कियां रामा, अब तो मान गयो नी, के ई गांव के सै घरां में राज लुगायां को ही चाले। वास्तव में मान गयो सरपंच साहब, ई गांव में तो राज लुगायां को ही है। तू तो एक बात बताई मने। हाँ। लुगाई तो बैठी थारले घर ही है, तू तो वो संतरो कोनी उठायो रे। देखो सरपंच साहब, इमें एक राज है। के? मन्ने सुबह ही घर हूँ जंतरा के भेज्यो। हाँ। बोली, जे संतरो ले आया हो तो मैं खुरड़ो काट लूंली। जको सरपंच साहब, मन्ने एक सेव दिरवा दे। चल, तन तो सेव दिरास्यां। अच्छो रे रामा।